बहन जी अम्मा जी। अरे केने बाड़ू हो? हरतिया वाला बाबा कला हो कि अब की बार पक्का बेटा होई। भइल ना बेटी भइल बिया। आपके घर में लक्ष्मी आइल बनी, खिलाई मिठाई उठाई। अरे आग लगो ऐसे लक्ष्मी के जैसे। बेटी बेटा बाड़ी से, लेकिन बेटी से खानदान ना चलेला। तब बेटा लोग भी खानदान डुबावेला। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम है मेरी बेटी मेरा अभिमान। मेरी बेटी मेरा अभिमान फिल्म के एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री बाड़ी अंजना सिंह, जे की लीड रोल में बाड़ी। फिल्म के बारे में बतावे से पहले ये फिल्म के राइटर के हम तारीफ कर चाहता कि आधुनिकरण के दौर में, मॉडर्नाइजेशन में, समाज में जौन एगो कोढ़ बा, जौन एगो गंदगी बा, ओकरा पर का कुशलता से और कितना सरलता से शब्द के रूप में अपना कलम के ताकत और जादूगरी दिखाते हुए शब्द के रूप में कागज पर उतार देले बाड़ा। और उनका परिकल्पना के और ये समाज के वास्तविक इमेज के ये फिल्म के हर कलाकार अपना किरदार के स्क्रीन पर जिंदा कर देले बाड़न। और यह जिंदा कैला के कारण ये फिल्म के ट्रेलर देखते ही आंख आंसू से भर गई है और ये बुझाइला कि तब वास्तविक हमने के समाज के स्थिति बा। फिल्म के कोई के अगर बेटी हो जाली सा तो समाज चाहे घर परिवार के लोग कौना नजर से ओकरा के देखेला, यह चीज के ये फिल्म में देखावल गइल बा। ये फिल्म में देखावल गइल बा कि जौन दादी बाड़ी उ सोचते रहे कि अब के हमार पतोह के बेटी होई, बेटा होई, लेकिन बेटा हो गइल। फिर ओकरा बाद अपना से बाबा, भूत, पिचास, हर जगह हकीम, जादू टोना सब अपनैली कि अब की हाली तो बेटा ही हुई। लेकिन भगवान एक बार फिर से ही लक्ष्मी भेजलन घर के आंगन में। तो जैसे ही लक्ष्मी अली तब फिर माई के तो उतने दर्द भइल जितना एगो बेटा होत तो अच्छा एगो बेटी भइल तो। लेकिन जो घर के लोग बा उनका चेहरा पर एगो अलगे दुख के पहाड़ टूट गई। और वह स्थिति के और परिस्थिति के ये फिल्म दिखावता। अंजना सिंह कि जब तीसरकी बेटी भइल तो उनकर सास अब उनका से परहेज करे लगली उनका के, और उनकर आलोचना करे लगली। यह आलोचना और परहेज में के दौर में अंजना सिंह के पति किरदार में बढ़न, उनका स्वर्गवास हो जाता, वो मर जातन। उनका मरला के बाद अब का स्थिति होखता यह फिल्म में देखावल गइल बा। अंजना सिंह के खाए खातिर भी दिक्कत होखता। उनका छोट छोट बच्चा उनका के खाना मांगे खातिर दादी भी जाता सा, तो दादी उनका के कैसे भगावत ताड़ी, कैसे तिरस्कार करताड़ी, ये फिल्म में देखावल गइल बा। हमार बेटी बेटा से कम नहीं खीसा, बेटी ही हमारा अभिमान बाड़ी सा। और ये फिल्म में दिखावल गइल बा कि एक एक दिन मेहनत करके, खेती करके, मजदूरी करके, नौकरी करके, झाड़ू पोछा लगा के, हॉस्पिटल में काम करके, कैसा हूँ मजदूरी करके बेटिन के बेहतर भविष्य देताड़ी और बेटिन के पढ़ा लिखा के एक दिन दरोगा बना देताड़ी और माई के छाती छाता हो जाता। अतना कुशलता से, अतना सहजता से ये फिल्म के राइटर ये पूरा कहानी के शब्द के रूप में कागज पर उतरले बाड़न कि फिल्म के हर किरदार अपना रोल के साथ इंसाफ कैले बा। रउआ सब के फिल्म के ट्रेलर कैसा लगल है अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइब जा। रउआ सब के सबसे बढ़िया डायलॉग कौन लगल है इहो कमेंट बॉक्स में बताइब जा। रउआ सब इहो लिखब जा कि का बेटा और बेटी में आज के दौर में फर्क बा, और बा त काहे बा। हमरा लागेला कि हमनी के कोनो
स्त्रीलिंग और पुल्लिंग बेटा या बेटी पे जज ना कर सकेले जा। बेटा भी एगो बेटी के तरह माई के सेवा कर सकेला और बेटी भी एगो बेटा की तरह घर के जिम्मेवारी उठा सकेले। बस रोवा कैसन संस्कार देतानी, कैसन परवरिश देतानी, ये पर निर्धारित बा। और बाकी प्रकृति जेकरा हिस्सा में जवन जिम्मेवारी और जवन प्रथा देले बा उ ओकरा के त निभाइबे करे। खैर आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दही जा। नमस्कार।